मौसम अगले 15-20 दिनों से बहुत बारिश होत रहिस, रिमझिम बारिश, लेकिन आज जो है बारिश नहीं होत हे। हरेली माता के हमन के सुन रहे छत्तीसगढ़ वासियों मन के गुहार ला। और देखो कितना अच्छा आज ये मौसम है, खुले हुए संगवारी हो। तो मैं तन्नू साहू पहली बार अपन लाइव वीडियो टेलीकास्ट करत हूँ संगवारी हो। एकर से पहली मैं अपन लाइव में कभी नहीं आ रही हूँ वीडियो में, तो आज चलत हूँ। तो आज मैं हमरे यहाँ भजिया बना रहे हूँ संगवारी हो, बेसन के भजिया। और मोर बच्चा मन के डिमांड में, पति के डिमांड में, हरेली तिहार के सेती। तो आज जब संगवारी मन का का रोटी बनाए रहे हो ना, कमेंट में जरूर बताओ। और आप मन हरेली तिहार ला कैसे मनाहो, गेड़ी वेड़ी खेले हो नहीं संगवारी हो, आप मन जरूर बताओ। और मोर बेटा बर तो गेड़ी नहीं बनिस ना बेटा, पर तो पापा है, है ना? तो पति देव ला मैं बोलत रहे संगवारी हो कि एकर बर गेड़ी बना दे जी करके, लेकिन वो ऑफिस चले गए तो गेड़ी नहीं बना पाइस हे। तो हमन ह आज फैमिली टाइम में बितात हन आज त्योहार हे तो संगवारी हो। और ये दे मस्त घर के बाहर में सीढ़ी में बैठ के हमन ह मस्त गपशप करत हन और चाय वगैरह पिए हन। और वो दे मोर छोटी सी श्रुति बिटिया हा, अरे मस्त खेलत हे रेत में। और आज ना बहुत ज्यादा अच्छा लगत हे संगवारी हो, बाकी हमर छत्तीसगढ़ के सबसे पहली तिहार हे हरेली तिहार ना। त ये बचपन से हमन मनात आत हन संगवारी हो, तो यहाँ से एक हमर मन के जो यादें जुड़े हे ना संगवारी हो, कि हमन बचपन में कितना गेड़ी खेला, कितना सारा माँ मन रोटी बनाए, त सब कुदारी और जितना हल हे किसान मन से संबंधित जो होथे हल औजार, ओकर मन के पूजा करत, है ना। और चिड़िया मन देखो संगवारी हो, कितना अच्छा खुले आसमान में देखो, कितना मस्त लगत हे। तो ये मतलब फीलिंग ला ना हम बयान नहीं कर सकन संगवारी हो, हमर बचपन के काफी यादें जुड़े हे। और सबसे पहले ऐसा लगथे हे संगवारी हो, पता है, जैसे पहला त्योहार आथे ना हरेली तिहार, ओकर बाद इतना मतलब ना जल्दी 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 सब त्योहार आथे और फिर एकदम से दिवाली आ जाथे संगवारी हो, पता ही नहीं चले। तो हर बार पति देव ह मोर से हरेली तिहार के हर बार बोलथे, हमन के शादी 9 साल हो गए संगवारी हो, हर साल पति देव मोर बोलथे कि देखे जी आज हरेली तिहार आ गे, अब कैसे दिवाली आ जाही, कैसे टाइम गुजर जाही, पता ही नहीं चले करके। तो बहुत सही बात है संगवारी हो, हरेली तिहार, ओकर बाद फिर राखी त्योहार, मतलब हम छत्तीसगढ़ी वासी मन के ना एकदम कंटिन्यू त्योहार रहिथे संगवारी हो। तो हमन एक टाइप से बहुत खुशनसीब इंसान हरन जो हमन छत्तीसगढ़ी वासी हरन, कि हमन मतलब इतना सारा मतलब त्योहार के भंडारा रहिथे कि हमन कंटिन्यू अपन दिन ला अइसने ही पहा जाथे हमर मन के। अउ अभी मस्त सावन के मौसम भी हे, तो सावन के पावन अवसर में आप मन ह हर हर महादेव के जयकारा जरूर लगवा दू संगवारी हो। अउ कौन कौन संगवारी मन ह उपवास रखथो महादेव के, जरूर बताओ कमेंट में, है ना। अउ जय बम भोले। तो आज पड़त हे रविवार और कल हरे सोमवार, तो कल भी सावन की कौन सी, तीसरा, तीसरा सोमवार। तीसरा सोमवार को ना, मोला याद हो गए हो, तीसरा तो, और मोर लइका मन ला देखो, ए मन ला मीठा नहीं दिखिस हे कि आज के दिन नहीं लग रहा है, तो मोर लइका मन इकरे नाचा थे, देखो। अब गेड़ी नहीं चला रहे हैं ना, तो गेड़ी ला के आज पड़ोसी बच्चा बना रही संगवारी हो गेड़ी, तो ला रही सुबह, तो ओकर संग मतलब खूब मस्ती करिस रितु हा, तो ओकर संग कुछ काम करत रहे, नहीं कर पाऊँ, लेकिन ये मैं बता दूँ कि बहुत एंजॉय करेन गेड़ी चढ़ के करके। और मैं भी ना बचपन में मैं भी करत रहे हूँ संगवारी हो गेड़ी। इतना ज्यादा मोला नहीं आत रहिस हे, लेकिन ते चढ़े जी कभी गेड़ी? हाँ, बचपन में मैं चढ़त रहे हूँ, अच्छा कूदत भी रहे हूँ। हाँ। और रेस भी होते हैं 3-4 महीने से। हाँ, और हमारे यहाँ ना, हमारे बड़ी माँ के एक जन बेटा है संगवारी हो, वो ना इतना लंबा गेड़ी, मतलब जो हमारा मोहल्ला है ना, तो मोहल्ला में सबसे लंबा गेड़ी उकरे रहा है, हमारे बड़ी माँ के बेटा के, वो भैया के, और एकदम देखनी रहा है, मतलब संगवारी हो, बहुत ही ज्यादा लंबा बनाए और इतना अच्छे से चले ना, तो एक मोहल्ला में जो बच्चा मन के जो झुंड होथे नी, ओकर पीछे पीछे सब दौड़े और वो गेड़ी से सामने सामने। तो सुबह से हमन शुरू रहा 7-8 बजे से संगवारी हो, ते रात में मतलब शाम तक तो गेड़ी चलाते रहन, इतना बढ़िया के नजारा रहा है देखने लायक। और अब के लइका मन ला सिर्फ वो चीज ला हमन बता सकथन, और कुछ कुछ जगह पे अभी भी वो देखे ल मिलथे संगवारी हो, लेकिन अब उतना ज्यादा नहीं होए, विलुप्त हो जात ना, शहरी क्षेत्र में तब्दील होत ता, तो सब चीजें तो विलुप्त होत हे। लेकिन फिर भी है, अभी भी हमर यहाँ चलथे, वही अपन मान्यता है। तो तो आप मन बताओ संगवारी हो कि आप मन हरेली के त्योहार ला कैसे मनाहो, अउ आप मन से मिल के अउ सब जम्मो संगवारी मन ला फिर एक बार मोर तन्नू के तरफ से अउ पूरा फैमिली के तरफ से हरेली तिहार के बहुत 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 बधाई हो। तो अगर मोर छोटे से वीडियो आप मन थोड़ा भी पसंद आइस होही और मोर से आप मन ऐसे लाइव मिलना चाहत हो, त प्लीज सब्सक्राइब और कमेंट करो और मोर वीडियो ला आप मन बताओ कि मैं कौन कौन से और किस टाइप की वीडियो आप मन ला देखना पसंद करत हो। तो मैं अपन तरफ से वो वीडियो आप मन ला दिखाए के और बनाए के जरूर प्रयास करहूँ संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय किसान।